तो जितेन भाई, आप मन कहात रहे कि मैं पढ़ाई भी करत हूँ, तो मतलब कौन से क्लास से स्टार्ट करे हो, अभी का पढ़त हो? तो जितेन भाई, हमर देखइया मन ल बताओ कि मान ले मैं हा खोलना चाहत हूँ दुकान गुपचुप अउ चाट के, तो का का ले ल पड़ही मोला, कतना खर्चा आ जाही लगभग मोला? मैं कुछ नहीं करा, मोर पानी के देख, पानी के स्वाद ले चीख के सब झन आथे खाए बर। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब आपके स्वाद में एकदम दम है। मैं भाई सन पहली जात रहे, छोटे रहे त। हाँ। ओकरे सन जा जाके टकराव हो गे। हाँ। त लाज वाज सब छूट गे रहिसे। हाँ। त ओकरे सन जात रहे ना, त सब सीख गे रहे। हमर देखइया मन ल बता दे कि आप मन ह सब गुपचुप चाट बेच के कतना कमा लेथव दिन के? राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आया हूँ अपन गांव भटगांव में। तो संगवारी हो, यहाँ दू झन ऐसे लइका है, जेमन पढ़ाई के साथ साथ गुपचुप भी बेचथे। संगवारी हो, जब ले मोदी ह चाय बेच के प्रधानमंत्री बने हे, तब से आदमी मन के चाय वाला ल बेचे के नजरिया बदल गए हे। और संगवारी हो, एक झन लड़की वायरल हो रहिस बीच में, बीटेक पानीपुरी वाले, तो ओला देख के संगवारी हो, अब पानीपुरी वाला मन ला भी आदमी के देखे के नजरिया बदल गए हे। तो ज़्यादा बात नहीं करन भाई, हम सीधा भाई से मिलाबो। तो बने रहो भाई, ये भाई हवय, बनात हे गुपचुप। तो अपन नाम बता दे भाई दर्शक मन ला। जितेंद्र साहू। तो जितेंद्र भाई, स्वागत है मोर वीडियो में। हाँ भाई। जय जोहार भाई। जय जोहार भैया। तो जितेंद्र भाई, आप मन बताओ कि आप मन के साल के रहे हो, आप मन ला गुपचुप चाट बेचत के साल हो गए? मैं 12 साल के रहे तब के काम करत हूँ, मोला 6 साल हो गए बेचत। अच्छा, अच्छा। हाँ। तो जितेंद्र भाई, कोनो आदमी हा देख के करथे, कोनो ल देखथे, तो आप मन ऐसे कोन ला देख के चालू करे हो गुपचुप चाट बेचे के? मोर भाई ह पहली काम करत रहिसे, हाँ। ओला देख के मैं काम करे हूँ। हाँ। वो शहर चल दिसे, हाँ। त वो छोड़िस तब मैं पकड़े हूँ। अच्छा, मतलब वो आप बड़े भाई आप मन करत रहिसे, हाँ। तो शहर चल दिस, तो ओकर काम ला आप मन ह पकड़े हो, ओला देखे हो, और ओकर से सीखे हो, तब आप मन ये काम ला चालू करे हो। तो जितेंद्र भाई, आप मन कहात हो कि मैं 12 साल से चालू करे हूँ, तो भाई, ऐसे होथे कि 12 साल के लइका मन ह गुपचुप बेचे ला जाथे, नहीं बेचन का, हम कहाँ बेचबो, लइका जात रहिथे। तो आप मन शुरुआत में कैसे लगिस होही, अपन ला कि कैसे रहिस शुरुआत में, आप मन कैसे शुरुआत करे हो? मैं भाई सन पहली जात रहे, छोटे रहे त। हाँ। ओकरे सन जा जाके टकराव हो गे। हाँ। त लाज वाज सब छूट गे रहिसे। हाँ। त ओकरे सन जात रहे ना, त सब सीख गे रहे। अच्छा। त वही समय से चालू करे हूँ। अच्छा, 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 तो बहुत बढ़िया भाई, ऐसे होना चाहिए, शुरुआत तो होना चाहिए लइका मन भी, मतलब। तो जितेंद्र भाई, आप मन कहात रहे कि मैं पढ़ाई भी करत हूँ, तो मतलब कौन से क्लास से स्टार्ट करे हो, अभी का पढ़त हो? मैं सातवीं पढ़त रहे तब से स्टार्ट करे हूँ, अभी बीए फर्स्ट ईयर करत हूँ भाई। अच्छा, बहुत बढ़िया भाई जितेंद्र भाई। तो जितेंद्र भाई, आप मन ह गुपचुप दिखत हे, एला आप मन ह खुद बनात हो कि दुकान से कुछ, मतलब कहीं से लेत हो? लेके लाथन भाई, एला रेडीमेड बनथे मशीन से, एला लेके ला के तेल में तलथन, फिर ये फूलथे, तब ये गोल होथे। तो मतलब कैसे ढंग के मिलथे, कतना मिलथे? 80 रुपया किलो में मिलथे, 300 पीस रहिथे ये ह। हाँ, हाँ। हाँ। तो जितेंद्र भाई, आप मन ह पूरा प्रोसेस बताते हो, पानी वानी बनाथव नहीं, और चाट बनाथव, गुपचुप बनाथव, ओकर प्रोसेस बताते हो। हाँ। तो मतलब पहली इमली ल भिगो के रख देथन 12 बजे से। हाँ। खेत जाथन, खेत ले आए के बाद बनाथन। हाँ। और खेत ले आथन, तेकर बाद कॉलेज चल देथन। हाँ। ओकर आए के बाद में सब ला करथन, सुबह कन आलू ल उसन के रखथन। हाँ, हाँ। हाँ। त आथन, तेकर बाद चाट ल न आलू ल गुड़थन, हाँ। तेकर बाद चाट ल बनाथन। हाँ, हाँ। हाँ, अउ इमली पानी बर भाई जीरा, सौंफ, सब धनिया, मिर्चा सब ल पीसे लगथे। हाँ, हाँ। त सील में पीसथन, हाँ। आए के बाद हाँ, हाँ। हाथ पैर धो के तब फिर बनाथन भाई एला। हाँ, हाँ। हाँ। तो ये सब रहिथे ऐसे प्रोसेस। और चाट बना के थोड़ा सा बता देते हो। हाँ। चाट में पहली तेल डालबे, गरम करबे, त फोरन डालबे, तब धनिया, मिर्चा, मसाला मन ल सब ल डालबे, ते फिर चाट बनथे भैया। अच्छा, अच्छा। हाँ। तो बहुत अच्छा जानकारी बताया भाई आप मन ह। तो जितेंद्र भाई, आप मन बताओ कि एक गुपचुप कतना देथव? 10 रुपया के मान ले मैं लेवत हूँ, तो आप मोला कतना मिलही? एक गुपचुप 2 रुपया, 10 के पाँच गुपचुप भाई। अच्छा, अच्छा। हाँ। तो जितेंद्र भाई, जैसे कि कोई भी दुकान वाला है, वो मन अपन कस्टमर ला लुभाए बर मीठ मीठ बोलथे और अच्छा से अच्छा सामान देथे। हाँ। तो आप मन ऐसे कुछ करथव अपन कस्टमर मन बर? मैं कुछ नहीं करा, मोर पानी के देख, पानी के स्वाद ला चीख के सब झन आथे खाए बर। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब आपके स्वाद में एकदम दम है। हाँ। जनता मन हा, मतलब आ जाथे स्वाद ला देख के। हाँ। हाँ, अपन अपन नाम बनाए हो अपन स्वाद से, काम से। हाँ। तो जितेंद्र भाई, आप मन फिर बताओ हमर जनता मन ला कि आप मन हा गुपचुप ला इसने दुकान टाइप के खड़े होके बेचथव कि मतलब घूम घूम के बेचथव? पहले घूमथन, तेकर बाद न एक जगह जाके चौक में खड़ा करथन। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब घूम घूम के भी बेचथव, गाँव गाँव जाके, आसपास जाके, और इसे खड़ा होके भी बेचथव। हाँ। तो वो अच्छा लगिस भाई जानकारी आप मन के। तो भाई, आप मन कहात रहे कि आप मन बीए फर्स्ट ईयर करथव, हाँ। तो आप मन हा गुपचुप भी बेचथव, तो कैसे मेंटेन करथव? पहली खेत जाथंव, खेत ले आए के बाद ये सब काम ल कर लेथंव। हाँ। तो आए के बाद ना, खेत से आए के बाद काम करे के बाद सीधा कॉलेज चल देथंव, हाफ डे। हाँ, हाँ। हाँ। तो मतलब आप मन ला दिक्कत नहीं होय कि दोनों करथव? नहीं। ऐसे टाइप के? नहीं। तो आप मन के भाई भी साथ देथे ना? हाँ। तो मतलब सरल काम में थोड़ा मदद मिल जाथे, अउ दोनों काम हो जाथे, पढ़ाई भी हो जाथे अउ अपन चाट बेचे भी हो जाथे। हाँ। तो बहुत अच्छा है भाई, ये देखो संगवारी हो, ऐसे होना चाहिए कि काम के साथ भी करत हे अउ पढ़ाई भी करत हे। तो जितेन भाई, हमर देखइया मन ल बताहो कि मान ले मैं ह खोलना चाहत हूँ दुकान गुपचुप अउ चाट के, तो का का ले ल पड़ही मोला, कतना खर्चा आ जाही लगभग मोला? तोला भाई ठेला बनवाबे त अच्छा सा ठेला बनवाबे त 50,000 भी लग जाही, 10,000 के भी बन जाही। हाँ। अउ सब सामान ला ले लगही तोला बेचे बर। अउ ये ठेला कहाँ मिलथे? ठेला ल मैं परपोड़े में ले रहे हूँ सेकंड हैंड 7,000 में। हाँ। अब रिपेयरिंग करवा के अतका पन बना हूँ भाई। हाँ। अउ भैया, जैसे कि एला लेना है तावा ला, अउ ये सब सामान लेना है, तो कतना खर्चा आ जाही? तावा ला पहली मैं ले रहे हूँ, 900 के ले रहे हूँ, 9 किलो रहिस हे। हाँ, हाँ। हाँ। मतलब किलो हिसाब से बेचाथे? हाँ, किलो हिसाब से बेचाथे। तो बताते हो गैस वैस, मतलब पूरा प्रोसेस बताते हो? गैस ह 3 महीना पूर जथे। हाँ। अब 12 किलो वाले हरे, गो गैस हरे, परपोड़ी में ले रहे हूँ। हाँ, हाँ। हाँ, परपोड़ी में भरा जाथे। लगभग मतलब मोला दुकान खोले बर कतना खर्चा आ जाही? लगभग तोला 50-60 हजार खर्चा आ जाही। अच्छा, अच्छा। हाँ। तो जितेन भाई, आप मन ह, लास्ट सवाल हे मोर, अउ हमर देखइया मन ल बता देव कि आप मन ह सब गुपचुप चाट बेच के कतना कमा लेथव दिन के? मैं ह गाँव में कमा लेथव, अउ कमकाड़ा बुड़ेरा बाहर जाथन त के चेक देथे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो देखिए संगवारी हो कि मतलब बेचारा पढ़ाई भी करथे अउ साथ में गुपचुप चाट भी बेचथे। तो जितेन भाई, हमर तरफ से आप मन ला, हमर देहाती व्लॉग की तरफ से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, जो कि हमर दर्शक मन ला अतेक सुंदर जानकारी दे हव। हाँ। कामना करथन कि आप बहुत तरक्की करो आगे भी। हाँ। तो संगवारी हो, भाई से पूरा जानकारी लेके बहुत अच्छा लगिस। तो आप मन देखे हो, भाई मन ह पढ़ाई भी करथे अउ साथ में गुपचुप बेचथे अउ अच्छा खासा कमा लेथे अउ अपन घर ला भी चलाथे। तो आप मन भाई से कुछ सीखे हो, मोर आशा है। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो देख के भाई मन से कुछ सीखे ल मिलिस होही। तो भाई अच्छा लगिस होही ये वीडियो हा, तो प्लीज ये वीडियो ला लाइक कर दू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू ऐसे ही वीडियो देखे बर। तो मिलथन एक अउ नया वीडियो में।